हे बाबा तोर निशानी अमर रहे ना, अमर रहे गुरु अमर रहे ना, मोरे अंगना म गड़ायो जैतखाम, हे बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। बैसाखू भाई, ते इहाँ कैसे बैठ के गाना गात हस यार? अरे बबलू, आ बैठ, बैठ आ। हव, त एकरा बैठ के कैसे गावत हस यार? वाह, ते नी सुने हस जी? काय ला? आज रात के हमर गांव में पंथी गीत प्रतियोगिता होने वाला है जी। हांका तो डालत रहिस हे, लेकिन मैं हमर घर के चिलचिल में नी सुन पाए। अरे, कैसे जी? काय होगे तुम्हर घर में? अब काला बताओ भाई, हमर घर में छट्ठी कारड आए हे, त कोन कोन ला बलाए हे करके झगरा होवत हे। छट्ठी कारड मिले हे तब तो सबो झन ला जाना चाहिए जी। अरे नहीं भाई, जेकर नाम लिखाए हे तिही जाही कहत हे। त काकर नाम लिखाए हे यार? महू हा देखे नी हो भाई, फेर हमर बहिनी कहत रहिस हे मोरे नाम भर ला लिखे हे करके। हैं? तोर बहिनी के नाम ला काबर लिखही? अच्छा, छट्ठी काकर घर होत हे? वो एसके सर घर होवत हे। त ओमन तोर बहिनी के नाम ला काबर लिखही यार? वैसने तो किहिस जी हमर बहिनी ह, मोरे नाम भर लिखाए हे करके। मोला एक चीज समझ नी आइस, तोर बहिनी के नाम ला काबर लिखही यार? अरे वही तो महू ला समझ नी आवत हे। ले, ए दे आगे तोर बहिनी ह, उही ल पूछ लेथन। आओ। बबलू बतावत हे, वो एसके सर के छट्ठी कार्ड में तोरो नाम लिखाए हे का? हाँ, मोरे नाम बस ला तो लिखे हे, मैं बस जाहूँ। फेर मोला एक चीज समझ नी आत हे, तोरे नाम ला काबर लिखिस? अच्छा, कैसे लिखे हे बता तो। वो कारड में लिखे हे, संध्या को आना है। का? हाँ, ओमे तो लिखे हे, संध्या को आना है। अरे झकली, वो तोर नाम नी होय। छट्ठी कारड में लिखे हे, संध्या को आना है, मतलब शाम को आना है। टाइम लिखे हे, टाइम। आई, हव, ओमा कोनो तोर नाम नी लिखाए हे। तोरो नाम नी लिखाए हे, तोरो नाम नी लिखाए हे। उड़ू, उड़ू, उड़ू। हम नी जानन। हमरो नाम नी लिखे। मैं जात हूँ, बाबू ल बताहूँ। ले भाई, छट्ठी में कोन कोन जाही, तेकर प्रॉब्लम सॉल्व होगे। चल अब पंथी गीत के तैयारी करथन। ओ मैं ह, ए सादा तोरे झंडा बाबा, सादा तोरे खंभा हे, सादा तोरे खंभा हे, ए सादा तोरे खंभा गुरु, सादा तोरे खंभा हे। बैसाखू भाई, ले ते प्रैक्टिस कर, मैं जावत हूँ। का होगे यार? कहाँ जाबे? बैठ ना। ओ, का हे, मैं ह, का होगे बबलू? कहीं छुपात हस कस लगथे? कहीं बात नहीं बैसाखू भाई, हमर बाबू मन के धंधा बने चलत नहीं है, त अरे, अतका छोटे से बात बा यार, मोर करा एक से एक धंधा करे के आइडिया है। अच्छा, एकाध ठन बता ना यार। एकाध ठन काबर? कका मन तो पांच भाई होथे ना। हव। त देख, आजकल सबसे बढ़िया चाय दुकान, ओमन चाय दुकान खोल सकत हे। हाँ, अउ एकाध ठन बता ना। साइकिल अउ मोटरसाइकिल के पंचर दुकान खोल सकत हे। अरे, अउ नहीं तो ऑटो भी चला सकत हे। हव यार। हाँ, ऑटो में भी आजकल बढ़िया कमाई हे। भाई, मैं आजे जाके हमर बाबू मन ला बतावत हूँ। हव, ठीक हे। अउ शाम के प्रतियोगिता में आबे नहीं? हव, आहूँ ना, अभी जात हूँ। अरे, अरे, आराम से जा। अतना खुश होगे कि हड़बीड़ हड़बीड़ भागत हे। चल बैसाखू, लग जा तैयारी में। ये मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तोर। ये मोला निक लागे गुरु, सादा जैत खंभा ह तोर। ये मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तोर। ये मोला निक लागे गुरु, सादा जैत खंभा ह तोर। अब वो पिक्चर में ना अजय देवगन ला बिक्कट होशियार दिखाए हे। अच्छा? हाँ, बिक्कट होशियार भाई, वही ह मर्डर करे रथे, तभो ले बांच जाथे, पुलिस वाला मन ओला पकड़ेच नहीं सके। काय पिक्चर के बताथस यार? अरे वो पिक्चर आए हे ना यार, दुष्टम। काय पिक्चर? अरे अभी सबो टाकीज मन में चलत हे जी, दुष्टम। अबे वो दुष्टम नहीं होय, दृश्यम हे। अरे नाम जो भी होय ना यार, क्या डायलॉग बोले हे। कोन हे? वो अजय देवगन हे जी। अच्छा, एक आध ठो डायलॉग सुना ना। अरे वो है ना। हाँ, काय बताबे? वो वाला जी। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी किश्ती थी डूबी वहाँ, जहाँ पानी कम था। अरे वाह, एक नंबर डायलॉग बोलथस यार, लेकिन यहाँ पानी कहाँ कम है, यहाँ तो ज्यादा है। ज्यादा नहीं है भाई, मैं तो वहाँ से कूद सकता हूँ। कहाँ से? वो दे वहाँ से क्या? ले तो ले। बैसाखू भाई, कोन ला अतना जोर जोर से चिल्लावत हस? अरे, वो टुरा ल देख ना साले ठीबू ला, अजय देवगन बरोबर कूद सकथों करके उहाँ चल दे। ते हा उहाँ काबर गे हस ठीबू? चल वापस आ। एदे अब्बड़ दिन में मिले बबलू। मुँह ल काबर उठा दे हस यार? वो हमर बाबू मन से परेशान हों यार, उकर मन के धंधा तो चलबे नी करिस। हाँ, कति वाला धंधा ल खोलिस हे? वो चाय दुकान ला खोले रहिस हे। कहाँ पास खोले रहिस हे? वो दारू भट्टी के बाजू में। अरे यार, काबर हाँसत हस यार? अरे यार, हाँसों नहीं तो का? पेट फूल जाही हाँस हाँस के। अरे, चाय दुकान हे, कहीं दारू भट्टी के बगल में चलही? हैं? वहाँ दारू पिए जाही कि कोई चाय पिए ल जाही? तभे चाय दुकान ह बंद होगे यार। हाँ, चाय दुकान बंद होगे? मतलब ओकर बाद अउ काय करिस? ओकर बाद पंचर दुकान खोले रहिस हे। हाँ, ओला कहाँ खोले रहिस हे? वो ठाकुर के गिफ्ट दुकान हवे ना, ओकर ऊपर वाला मंजिल में। हाँ, पागल कर देबे यार, हंसवा हंसवा के। अब का होगे भाई? हाँ, पागल हो जाहूँ हाँस हाँस के यार। हाँ, हाँ, रुक, रुक। अरे यार, कोनो पंचर साइकिल या मोटरसाइकिल ला ऊपर मंजिल में चढ़ाही बनवाए बर? तभे वहू दुकान बंद होगे यार। अब ए मत कबे ना कि अउ भी धंधा करिस हे। हव भाई, ऑटो भी चला के देखिस, लेकिन वहू सक्सेस नी होइस। काबर? ऑटो ह काबर सक्सेस नी होइस जी? पता नी भाई, लेकिन एको झन सवारी नी मिले। अच्छा, कोन जात रहिस ऑटो में? जादा कमाई होही कहिके पांचों झन जात रहिस हे। हमर बाबू ह ऑटो चलाए अउ चारों भाई पीछू में बइठे। हैं? का होगे? अरे यार, एमा सवारी मन के कोनो गलती नइ हे। एक भाई ह ऑटो चलाही अउ चार भाई ह ऑटो के पीछू में बइठही, त सवारी ल कति करा बइठारही जी? हव यार, सही केहे। का बताए भाई, हाँसत हाँसत पेट फूल गे आज तो। ए ठीबू, चल ना रे, काबर उहाँ खड़े हस? हव भाई, काबर उहाँ खड़े हस? आ जा, चल। अरे आ ना, कि ढकेले ला आवंव? ढकेले बर आ जा भाई, तहन मोला वापस ले जाबे। ढकेले ला जाही त तोला वापस काबर लानही जी? हव, ढकेले जाहूँ त ढकेलहूँ तोला। अरे मैं इहाँ आ तो गे हूँ, लेकिन मोला वापस आए में डर लागत हे। त जंप लगा ना जी, अजय देवांगन कस।